हमरा औरते। ई बात ओइ समय के छिए जै समय में मैया सिया के रावण हरण कह के और लंका लेके चल गए। और वह दरमियान हनुमान जी के ड्यूटी लगाल गए कि जना अहाँ जाइयो और सिद्ध पता लगे कि आबू कि रावण जानकी के कहाँ छुपा के धैने छे। हनुमान जी 100 योजन के समुद्र के लाइन के और लंका पहुंच जाए छथी। लंका पहुंच के मैया सिया के सुधी ले छथिन। मैया सिया के राम नाम से जे अंकित अंगूठी रहे से देखबे छथिन। और जब वो अंगूठी के देखे छथिन माता तब जाके व्याकुल भे जाए छथिन और कहे छथिन हनुमान हमरा भगवान भूल गलखिन, हमरा आज तक कहियो सुधी नहीं ललखिन। कोना हमर दिन ये लंका में बीत रहले हन राक्षस के नगरी में से कनी हमरा समाचार भगवान से जरूर बतइयो। मैया काने छथिन और कहे छथिन यो हनुमत कावन गलती भेलई हमरा औरते। कौन गलती भले हमरा तरफ से कि भगवान भूल गले हमरा। यो हनुमत कावन गलती भेलई हमरा औरते। आचिरा भी जल जो हनुमत कावन गलती भेलई हमरा औरते। आचिरा भी जल दत्त भैया के 10 गो स्टार दे के और प्रोत्साहन दलखिन हन।
और अपने ज्यादा देर इंतजार नहीं करियो। ऐ भजन के बाद अपने के वाला भजन हम जरूर सुनेबे। और की कहे छथिन, जाके प्रभु से तू कही हो हमर दुख तू बतबी हो जाके। वचन कह के चल जाइए। मैया सिया काने छथिन और कहे छथिन, ओ रावण बोल कु बोली हमरा बनी छोड़ते, अतरा भी जल लोर से। ज्यादा समय नहीं लगे, समय कम थे। भारी गलती के लिए लक्ष्मण रेखा के नांगलिए, भारी गलती। मैया सिया कहे छे, भारी गलती हमके लिए बउआ लखन बारंबार समझा के गले कि माता लक्ष्मण रेखा के बाहर अहाँ कदम नहीं रखबे, नहीं तो घोर जंगल में राक्षस बहुत घूम रहे, कोनो अनहोनी नहीं भै जाए। के लक्ष्मण एगो रेखा के खींच दलखिन, रेखा के बाहर अहाँ कदम नहीं दबे। लेकिन अहाँ सब इतने बात जरूर तर्क करियो कि माता सीता स्वयं जगदम्बा के अवतार रहती, ओकरा हरण करे वाला के रहे, ओकरा तो जे छूते से भस्म भ जेते। एगो अपना माध्यम से नारी के धर्म बतैलखिन, नारी के कर्तव्य बतैलखिन और नारी के ई शिक्षा दलखिन कि देखो हम पति के बात काट के आज दहलीज के बाहर कदम रख लिए, हमर परिणाम केहन भले। तहिना पति के बात के काट के और दहलीज के बाहर कदम नहीं रखिए है। ये बारी गलती के लिए लक्ष्मण रेखा के नांगलिए, बारी
भगवान जाने छिए रावण भगवान के भी रूप लेके हरण कह सकत रहे, लेकिन साधु के रूप बनेल के, साधु के रूप बनेल के लेके कि साधु पर सबसे पहले लोग के भरोसा बह जाए छे। लेकिन सब साधु साधु नहीं है छे। एहि बात के ध्यान कैने रहबे यहाँ तक। हो रावण होरी हो ललकै देहिया जग छोड़ के। हो रावण होरी हो ललकै देहिया जग छोड़ के। अचिरा भी जल दूर से जो हनुमत कौन गलती ले लई हमरा औरते। अचरा भी जल दूर से ना। अचरा बिजलई लोरते। जो हनुमत कौन गलती हे लई हमरा लोरते। अचरा बिजल लोरते ना। जो हनुमत लई हमरा ओरते। अचरा बिजल लोरते ना। जो हनुमत कौन गलती लई हमरा ओरते। अचरा बिजल लोरते ना। प्रेम से बोलिए श्यावर रामचंद्र भगवान की।